जोहार साथी, आज का जो है, आज हम बात करने जा रहे हैं झारखंड में जो है, जिस समुदाय के कुर्बानी के बिना जो है झारखंड मिला, आज उसके विषय में आज मैं जानकारी देने जा रहा हूं। और वो जो है एक बहुत बड़ा गंभीर और बहुत ही सिचुएशन का समुदाय रहा है, जो आज वो समुदाय जो इतना बड़े त्याग नहीं करता, समर्पित नहीं करता, तो शायद ये झारखंड हम लोग को देखने के लिए नहीं मिलता। ये मेरा कहना नहीं है, पूरे वो विशेषज्ञ का कहना है, विद्वानों का कहना है कि आज जो है कुड़मी समुदाय नहीं हो पाता तो आज जो है झारखंड का जो है आज हमें इस रूप में नहीं मिल पाता। आज उन्हीं विशेष जो है शहीदों के, जिसके कारण से है झारखंड की जो है अलग राज्य के लिए अपना आहुति दिए, आज उसी पर जो है विशेष चर्चा करेंगे, जिसमें से जायदा गोलीकांड का विषय में चर्चा करेंगे, किरूल गोलीकांड, चासनाला हमला, चंदनक्यारी गोलीकांड और बिशुनगढ़ गोलीकांड और झारखंड में जितने भी तमाम जो है, ये मैं विशेष पॉइंट बोल दिया। इसके बाद से जो है अनेकों कांड और अनेकों जो है शहीद हुए, उन्हीं के बारे में आज मैं विशेष चर्चा कर रहा हूं। तो ज्यादा समय न लेते हुए चलिए मैं शुरुआत करता हूं। तो आज का जो है मैं जो है कि आज जो है एक समुदाय जो है, विशेष वर्ग जो है, जिसके बिना जो है झारखंड का कल्पना भी करना मुश्किल था, आज उन्हीं पर चर्चा करेंगे। तो चलिए मैं बताने जा रहा हूं। कहना है कि शुरुआत जो करते हैं जायदा गोलीकांड। और ये जो हुए थे गोलीकांड, ये 30 अप्रैल 1978 को हुआ था। अब देखिए, ये गोलीकांड जो है कहाँ हुआ था? चांडिल में। तो स्थान चांडिल, सन 1778 जो है चांडिल डैम का जो है निर्माण हो रहा था। मतलब चांडिल डैम के जे है गेलै, उस टाइम जे है गेलै 1978 में जे है निर्माण होवे हलै। तो ओकरे संबंध में जे हलै हुआं होते हुए हुआं के बीच में जितना भी विस्थापित लोग हलै, तो ओकरे बीच में जे है सरकार के सामने जे है गेलै वो विवश है जा है। किस रूप में है जा है कि जे है गेलै वहां विस्थापित के जे है चांडिल डैम के जब निर्माण होवे लागे है तो वहां के जे भी विस्थापित लोग रहे उ रहन बसन में ओखनी के बहुत सारा दिक्कत होवे लागे। तो ओकरे दौरान में से जे गेलै हुआं के जे सरकार के विवश करे खातिर दू नेता ओकर में लड़ाई लड़ल हलै, जे गंगाधर महतो एवं पहाड़ू महतो द्वारा जे है राज्य हमारा शासन तुम्हारा नहीं चलेगा। ओखनी एगो अपन एगो नारा देलै कि राज हमारा शासन तुम्हारा नहीं चलेगा के तर्ज पर जो है आंदोलन के शुरुआत करलै। आर लेकिन प्रशासन के उ इस आंदोलन में गोली के शिकार बनलै आर उ शहीद है गेलै। तो इस प्रकार से जे है गेलै, जे इस घटना में जायदा गोलीकांड में जे है गेलै दू आदमी जे है गेलै नेतृत्वकर्ता गंगाधर महतो आर पहाड़ू महतो, ई दूगो शहीद है जाए। एकर अलावे भी बहुत कोई रहे, लेकिन जे इस आंदोलन के जे है नेतृत्व कर है ई दोनों। ओकर बाद जे है गेलै, इस संक्षिप्त में हम पहले ही कह देली कि इतना ही इस जे है गेलै झारखंड के आंदोलन में जे है कुड़मी समुदाय इतना ही जे है गेलै शहीद हेलै, जकरा हमें विशेष रूप से जे है इस घटना के नाय जानकारी दे पारबो। बीच में जे है गेलै स्पेशल जे है गेलै एकर बारे हम अलग से जायदा गोलीकांड के बारे में अलग से वीडियो बनवे के कोशिश करबै, लेकिन जे है गेलै शॉर्ट टर्म में कि कितना आदमी जे है किस रूप में जे है गेलै इस समाज के लोग जे अपन जे है गेलै प्राण त्याग करलै इस झारखंड के खातिर। तो आर ई झारखंड जे है गेलै ई 10 आर 20 साल के जे है गेलै ई आंदोलन नाय रह गेलै। इस राज्य के जे लड़ाई लड़े में कम से कम जे है गेलै झारखंड के अलग हेवे खातिर कम से कम जे है गेलै 100 साल से ऊपर लग गेलै। आब जे है गेलै दूसरा हेलो तिरुलडीह गोलीकांड। आ ई गोलीकांड में जे है एकर में ई 21 अक्टूबर 1982 के जे है गेलै ई तिरुलडीह गोलीकांड। आर ई जे है गेलै गोलीकांड जे कहाँ होलै, चोका के सिंहभूम कॉलेज के छात्र अजीत महतो एवं ईचागढ़ के आगरडीह के गांव के धनंजय महतो, इस गोलीकांड में जे है गेलै अंचल के कार्यालय, मतलब हुआं जे हले ब्लॉक, ओहक बीच में जे है गे आमना सामना के जे है गेलै मुठभेड़ में जे है गेलै, इस घटना में अखनी शहीद हो जाए। के के शहीद होवा है? एकर में छात्र के रूप में हले अजीत महतो, अजीत महतो, आर दूसरा है गेलो ई अजीत महतो जे हलो ई सिंहभूम के चौका के, चौका के सिंहभूम कॉलेज के, आ ईचागढ़ के जे है गेलो, ईचागढ़ के आगरडीह, ईचागढ़ के जे है गेलै आगरडीह गांव है, ओकरे में से धनंजय महतो। आर ई जे गोलीकांड जे है गेलै वहां कार्यालय, मतलब ब्लॉक के, उस मायले ब्लॉक के उस घटना के दौरान में, लेकिन अभी भी जे है गेलै इस घटना के जे है गुत्थी, गुत्थी ही बन के रह गेलै, ना एकर में स्पष्टीकरण ना हले कि किस कारण से जे है गेलै वहां पर गोली चलल हले, आर जेकर से अखनी के इस घटना के में मायले शहीद है गेलै। के के? अजीत महतो आर धनंजय महतो। आब जे है गेलै नेक्स्ट हम बात कर रहलिए शहीद रतिलाल महतो। आब नेक्स्ट शहीद, आब है गेलै चर्चा करबै शहीद रतिलाल महतो। तो शहीद रतिलाल महतो। आर ई जे हलै 3 जनवरी 1948 के घटना है। आब की हवे, ग्राम ऊपरबेड़ा, थाना आदित्यपुर, आर जे अभी में जे है गेलै एकर जिला जे है गेलै सरायकेला। तो रतिलाल महतो जे है गेलै एक नाम ना, एक विचार हलै, एक सोच हलै, आर जे है गेलै मजदूरों के प्रति जे है गेलै एक ऊर्जा भरे के काम कर हलै। तो ये चीज हमेशा तैयार रहल है, चाहे विस्थापित के लेके, चाहे रैयत के लड़ाई लड़े में। तो एकरा गरीब के मसीहा के रूप में भी जाना हलै। आ टाटा समुदाय द्वारा अधिग्रहण जमीन के जे है गेलै मुआवजा के लेके ई बहुत बड़ा आंदोलन कर रहल है कि टाटा जे है गेलै जमीन के जे है गेलै मुआवजा जे दिए में जे है गेलै वहां के रैयत विस्थापित के दिक्कत कर रहल है, ओकरे खिलाफ में जे है गेलै ई आंदोलन छेड़ल हलै आर मजदूरों के हक और अधिकार के खातिर जे है गेलै बहुत बार जेल भी गेल हलै। तो इस प्रकार से देखलिए कि इस प्रकार से रतिलाल महतो के जे है गेलै जीवन से हमनी जान लिए। आब जे है गेलै शहीद सहदेव महतो, आर ई है 30 दिसंबर 1910 के घटना। आब जे है गेलै ई शहीद जब है, ई कहाँ के हलै? ई सहदेव महतो, तो ई हलै राजनगर, जमशेदपुर, थाना आदित्यपुर, आर वर्तमान में जे है गेलै अभी जे है जिला सरायकेला पड़े। तो ई जे हलै एक शिक्षक हलै, एक शिक्षक रहते भीतर भी जे है झारखंड के लड़ाई में अपन हक और अधिकार में जे है गेलै ई अपन जीवन निछावर करले। आर एकर अभी फिलहाल जे है गेलै एकर वाइफ डॉक्टर उमा महतो जे है उ भी जे है गेलै कल्याणकारी काम के प्रति जे है गेलै अभी तक ले जुड़ल है। मतलब इस प्रकार से कह सके है कि सहदेव महतो के साथ जे है गेलै ओकर पत्नी भी जे है गेलै आज जे है गेलै कल्याणकारी काम के प्रति भी अभी तक भी जुड़ल है। मतलब इस प्रकार से कह सके है कि पूरा फैमिली जे है गेलै झारखंड आंदोलन में जे है गेलै अपन आहुति देले, आर ई एक टीचर होते हुए भी इस चीज के जागृत करले। तो इस प्रकार से गेलै झारखंड में बहुत सारे कुर्मी समुदाय के बहुत ही बड़ा योगदान रहल है। आब जे है गेलै नेक्स्ट जकर हम चर्चा करल जाबै, जे पूरा झारखंड के जे है गेलै एक अलग जे है गेलै दिशा के रूप में परिवर्तन करे के काम करले, उ है शहीद शक्तिनाथ महतो। तो शहीद शक्तिनाथ महतो जे है गेलै आप शहादत के रूप के बारे में डिस्कस करबै, जिस प्रकार से जे है गेलै एक से एक प्रकार से जे है गेलै कुर्मी नेता शहीद होते हुए जे है गेलै कतार से कतार बन के मतलब शहीद के रूपरेखा में आय रहल है। तो आब जे है गेलै शहीद शक्तिनाथ महतो, 26 शक्तिनाथ महतो शहीद आर 26 नवंबर 1977। आब जे है गेलै 26 नवंबर 1977 के। ये शेर दिल जाबाज इंसान था, मतलब ई शेर दिल जे हले जाबाज इंसान हले, लड़े के क्षमता हले, खौफ हले, आर जोन काम के ठान ले हले उस चीज के करे के ई मायने करल। आज जे है गेले समाज के प्रति में सबसे बड़ा चीज एकर योगदान रहल है, बाल विवाह के खिलाफ जे है गेले लड़ाई लड़ल है। ई रात्रि पाठशाला, दहेज प्रथा, नशा उन्मूलन, दमनकारी नीति, आर जे है गेले माफिया के, महाजन के खिलाफ, सूदखोरी के खिलाफ ई मोर्चा खोलले। आर वो मोर्चा खोले वाला के हले? शहीद शक्तिनाथ महतो। तो इस प्रकार से जे है गेले इस तरह के जब है गेले वो आंदोलन के रूप में जब करले, तब एकर आवाज के दबे के कारण से जे है गेले ई एकर शहादत जे है गेले 28 नवंबर 1977 के जे है गेले 10 बजे सिझवा में जे एकरा गोली आर बम के प्रभाव से एकर शहादत है जा है। आर शक्तिनाथ महतो के इस रूप में हत्या है जा है। आर विचार आंदोलन के दिल में जे है आज भी शहीद शक्तिनाथ महतो जे है बसल है। आर जे है गेले आज एकर कारण से, एकर याद से जे है गेले पूरा झारखंड संरक्षित आर सौजन्य रूप में देख रहल है। आब नेक्स्ट जकर बारे हमनी चर्चा करबै जिस घटना के, आर उ घटना है चासनाला में हमला। आब देखबै चासनाला में जे है गेले किस प्रकार से जे है गेले हमला हेले आर ओकर में कौन कौन शहीद हेले, कौन कौन कुर्मी नेता शहीद हेले, ओकर बारे में हम विशेष से जानकारी। तो चासनाला में हमला, आब चासनाला के बात करिए तो ई हलै 23 जनवरी 1978, 23 जनवरी 1978 के। आर एकर में जे है गेलै सुरेंद्र महतो, जाकर गांव चासनाला, जे ई घटना हलै चासनाला के, आर ई धनबाद जिला के अंतर्गत में आवे है। आर इनकी लड़ाई जे हलै की हलै, अधिकारों की लड़ाई, मतलब जे है गेलै वहां के हक और अधिकार के लड़ाई। आर एकरे कारण से है गेलै शहादत से कांड्रा चासनाला में एक लड़ाई हुआ है इस अधिकार के प्रति में, जकर में जे है गेलै ई शहीद है जाए लड़ते लड़ते। आब जे आवे है मुनीडीह कांड, आब चर्चा करबै चासनाला हमला के बाद जे है गेलै मुनीडीह कांड। चासनाला हमला में के शहीद हलै? सुरेंद्र महतो। आब जे है गेलै मुनीडीह कांड। आब हिया एकर में मुनीडीह में जे है गेलै किस प्रकार जब घटना हलै, कब हलै? 16 जुलाई 1975 के। आर एकर में जे है गेलै कौन महतो मरलै, कौन कुर्मी नेता मरलै, ओकर बारे देख, एकर में जे है गेलै बीरबल महतो, बिरजू महतो, हरिपद महतो, आर ई जे रहे वाला हलै मुनीडीह के, मुनीडीह क्षेत्र के ही रहे वाला हलै। आर ई जे हलै शोषण मुक्ति के खिलाफ, मतलब समाज के मुक्ति दिवे के, समाज में जितना भी कुरीतियां, समाज में जितना रूढ़िवादी, ओकर खिलाफ जे हलै एखनी अपन एक आवाज बनलै, बुलंद करलै, आर पूरे क्षेत्र में जे है गेलै इस आंदोलन के जागृत करे के काम करलै, आर एक साथ जोड़ा जे है गेलै एखनी शहादत मान ले हन कि कारण बनलै, मतलब एक साथ एखनी के मान ले हन कि हत्या हो जाए, बीरबल महतो, बिरजू महतो, हरिपद महतो। आब जे है गेलै नेक्स्ट जकर हमनी हत्याकांड के चर्चा करबै, आर उ है चंदन क्यारी हत्याकांड। आब चंदन क्यारी हत्याकांड में जे है गेलै कौन कुर्मी नेता, कौन महतो नेता शहीद हुआ है, ओकर बारे में हम चर्चा कर। तो चंदन क्यारी हत्याकांड। आब ई चंदन क्यारी हत्याकांड में की हुआ है, विशेष से तो ई घटना हुआ है 4 अप्रैल 1982 के। तो ई घटना जे है गेलै एकर में श्रीपति महतो आर तिलकधारी महतो एवं जे जयलाल महतो की शहादत जे है गेलै सियालजोरी में है जाए। ठीक है गेलै। तो एकर में हम चर्चा करबै, एकर में बहुत ही आर एक चीज बात हलै, एकर में तीन गो जे है गेलै नेता शहीद हलै के, श्रीपति महतो जे अगुवाई कर रहलै आंदोलन के, आर है गेलै तिलकधारी महतो आर जयलाल महतो। तो एकर में एगो सोचे वाली बात हलै, ई दोनों जे हलै भाई हलै, दुइयो हलै अपन सगे भाई, के के? श्रीपति महतो और तिलकधारी। एक साथ जे है गेलै अखनी शहीद है गेलै, आर एकर साथ में जे है गेलै जयलाल महतो। तो इन शहीदों के अथक प्रयास से आर अखनी लड़ाई की हलै, अखनी लड़ाई महाजनी प्रथा के खिलाफ अखनी लड़ाई रहलै कि महाजनी के जे भी है गेलै से साहूकार जे है गेलै महाजन के रूप में जे है गेलै ओकर कर्ज के रूप में बहुत सारा थोप जे हलै आर ओकर के खिलाफ में अखनी लड़ाई लड़लै आर जेकर कारण से है गेलै अखनी शहादत मान ले है कि है जा है। आज भी जे है गेलै सियालजोरी में जे है गेलै एकर याद में फुटबॉल टूर्नामेंट जे भी हो रहल है अखनी के शहादत में श्रीपति महतो आर तिलकधारी आर जयलाल महतो। आब जे है गेलै नेक्स्ट शहीद निर्मल महतो। शहीद निर्मल महतो के बारे में अगर चर्चा करल जाए तो आज जे है गेलै वीडियो बहुत छोटा पड़ जितो, से खातिर हमें शॉर्ट में जे है गेलै हर एक चीज के जानकारी, काहे कि इस वीडियो के मेन माध्यम है कि कुर्मी समुदाय के लोग जे है गेलै झारखंड आंदोलन में किस प्रकार से जे है गेलै जान के, जान नहीं समझ के प्राण त्याग करके जे झारखंड के अलग करले। आज मेन टॉपिक्स उटा लगे आर विशेष जे व्यक्तिगत के रूप में जे भी काम करल है ओकर अलग से वीडियो हमें ओकर में प्रस्तुत करबै। आर ई तो हले झारखंड के लड़ाई, आर जे भी कुर्मी नेता भी है उ देश के स्वतंत्रता जे है गेलै आजादी के प्रति भी जब भी हले हमारा देश जे गुलाम हले ओकरो में बहुत कोई भी शहादत देले। तो ओकर हमें नेक्स्ट वीडियो में प्रयास करबै ई झारखंड के आंदोलन के रूप में जे है गेलै किन किन नेता जे अपन जे है गेलै आहुति देले जान के, आज उस विशेष पर टॉपिक्स के बात कर रहली। तो आब जे हमनी अभी जे चर्चा अभी कर रहली हो शहीद निर्मल महतो, शहीद निर्मल महतो आज ई सबके जीवन जे है गेलै बिना जे है गेलै झारखंड जे है गेलै एक कल्पना भी नहीं कर सके, सोच भी नहीं कर सके। तो एकर गोलीकांड आब जे है गेलै कब एकर घटना है, हुआ है और कहाँ है किस रूप में, 8 अगस्त 1987 के घटना रहा है। आज दमनकारी, एकर मेरा दमनकारी के विचारधारा के अनुसार से है गेलै बिष्टुपुर के नॉर्मल टाउन में स्थित चमरिया गेस्ट हाउस है, ओकरे नजदीक में जे है गेलै एकरा गोली मार के हत्या कर जा है। आर एकर आंदोलन आज भी जे है गेलै पूरा झारखंड में जे एकर गाथा गायल जा है कि आज जे किस प्रकार से जे है गेलै आज किसी कंपनी के शोषण के खिलाफ, किसी गुंडा माफिया के खिलाफ किस प्रकार से जे है गेलै लड़ाई लड़लै, आज झारखंड के एक सुदृश्य सपना देख के जे अखनी करलै, आज के कारण से 8 अगस्त 1987 के जे है गेलै एकर हत्या हो जाए। आब नेक्स्ट जे चर्चा करबै बिशुनगढ़ गोलीकांड। आर ई गोलीकांड जे होवे 1982 में। कब? विष्णुगढ़ गोलीकांड, विष्णुगढ़ गोलीकांड, विष्णुगढ़, विष्णुगढ़ गोलीकांड। आज जे है गेलै आर एकर में शहीद जे होवे है इस गोलीकांड में साधु महतो, साधु महतो, ओकर बाद आर ई जे रहे वाला कहाँ गए? खुद विष्णुगढ़ के, विष्णुगढ़ मतलब शॉर्ट में विष्णुगढ़ कह सके हैं। वर्तमान जिला जे है गेलै अभी हजारीबाग होवे। तो एकर में शहीद जे है गेलै, एकर में क्या क्या होवे एकर साथ में? खुद साधु महतो, शनिचर महतो, सोनाथ महतो, सोहर महतो, मोहर महतो, बोधा राम महतो। एकर पैतृक गांव जे है गेलै, अखनी के जितना भी है गेलै, सबके जे हलै विष्णुगढ़ के ही रहने वाला हलै। अखनी झारखंड आंदोलन में अखनी बहुत बड़ा योगदान देल हलै, जेकर कारण से जे है गेलै अखनी के शहादत मान ले कि है जा है। आब जे है गेलै नेक्स्ट जेकर हमनी चर्चा करबै शहीद बबुनी महतो। आब जे हमनी देखिए आर ई कहाँ के रहे वाला हलै। इस प्रकार से जे है गेलै सबके जीवन कथा तो बहुत ही लॉन्ग वीडियो है जीते, लेकिन हम बतवे चाह रहलिए कि शॉर्ट में कि कौन घटना वो कहाँ के हलै आर किस प्रकार से हलै, संक्षिप्त में हम ओकरा बतवे के कोशिश कर रहलिए। तो शहीद बबुनी महतो, बबुनी महतो जे है गेलै ई हलै कहाँ, एकर गांव हलै चलकरी। ई रहे वाला कहाँ गेलै? चलकरी के। आर जिला कहाँ पड़ो है? हजारीबाग, मतलब हजारीबाग के ही रहे वाला। आर ई सबसे बड़ा जे है गेलै, एकर जे है गेलै विचारधारा मार्गदर्शक जे रहल है स्वर्गीय टेकलाल बाबू के ई अनुयायी के रूप में रहल है, आर ई झारखंड आंदोलन में बहुत बड़ा अपन सक्रिय भूमिका देल हले, जकर कारण से ई शहीद हो गेल हले। के? शहीद बबुनी महतो। आब जे हो गेलै नेक्स्ट जकर चर्चा करबै शहीद सुदन महतो। आज जे हो गेलै ई सुदन महतो बहुत बड़ा एक झारखंड खातिर एक विचारक रूप में हले। तो शहीद सुदन महतो, आब चर्चा कर रही एकर बारे में। आज ई सबके कहानी अगर बतल जाए तो बहुत बड़ा एखनी के इतिहास रहल है, जे हम बार बार कह रहलियो कि वीडियो के जे है गेलै अलग से एखनी के जीवनी के अलग से लेके एबो। आज जे हम चर्चा कर रहलिए कि झारखंड में जे है गेलै कुर्मी सब केतना जे है गेलै जान दै के जे है गेलै झारखंड के जे है गेलै अलग राज्य करे में एक अहम भूमिका निभैले। आब जे है गेलै एखनी 16 जुलाई 1975 के घटना एकर होय। आर ई जे है गेलै ई किस खिलाफ? दुगदा आर्थिक नाकाबंदी में इनकी शहादत हो जाए। आर्थिक नाकाबंदी के जब एखनी आंदोलन चल है ओकरे में एकर जे है गेलै शहीद हो जाए। आज भी जे है गेलै सुदन नाम से है गेलै दुगदा सिजुआ में जे है एकर मेला जे है प्रत्येक साल एकर पुण्यतिथि के रूप में जे है गेलै मनायल जाए। आब जे है गेलै नेक्स्ट चर्चा आब हमनी करबै जे है वो है शहीद शनिचर महतो। तो आज हमनी एकर बारे में थोड़ा चर्चा करबै, शहीद शनिचर महतो। आर ई जे है रहे वाला कहाँ के होय? खानुडी, खानुडी बागमारा। जे हले ई भी जे है गेलै सबसे बड़ा एकर जे है गेलै शहीद आर सबके जे हले नजर के सिचुएशन बनल हले कि ई जे है गेलै समाज के प्रति भी एक जागरूकता जे है गेलै बहुत विशेष रूप में जे है गेलै आने के कोशिश कर रहल है। सब प्रकार के जे है गेलै ई जहाँ मान ली शोषण से लेकर बहुत सारे कुरीतियां जे है गेलै समाज में रूढ़िवादी से जुड़ल हले, ओकर खिलाफ जे है गेलै ई आपन सबके इकट्ठा करके एगो जागृत करे के काम कर रहल है। आ उ इंसान हले शहीद शनिचर महतो। आर जे है गेलै उस समय में जे है गेलै झारखंड में जे है गेलै बहुत बड़ा जे हले बालू तस्करी के मामला जे हले पूरा चरम पर हले, पूरा झारखंड में चल हले। आर बालू माफिया के खिलाफ जे है गेलै ई एक आतंक छेड़े के काम कर रहले, शुरुआत कर रहले, जागरूकता कर रहले। एकरे दौरान में जे है एकर जे है गेलै मृत्यु हो जा है आर एकरा जे है गेलै हत्या कर दियल जा है। तो इस प्रकार से जे है गेलै ई भी शहादत के शिकार बन जा है। आब जे है गेलै नेक्स्ट हम चर्चा करबै उ है कुड़को गोलीकांड। आब चर्चा करै हिये नेक्स्ट जे है गेलै टॉपिक जे है गेलै कुर्मी जे है गेलै झारखंड के किस रूप में जे है गेलै अपन आहुति देलै, तो है गेलै कुड़को गोलीकांड। आब कुड़को गोलीकांड में चर्चा करबै, एकर में जे है गेलै शहीद जे है वो है गोपाल महतो। शहीद विभूति महतो, आर इस विभूति महतो, आर एखनी गांव जे पड़े है कहाँ? बड़ादहा, बड़ादहा। आर एखनी जे है लड़ाई जिसके छेड़ा है वो है राशन माफिया के खिलाफ। यहाँ जे है गेलै उस खिलाफ जे है गेलै बगावत कर आर 1991 में जे है गेलै पुलिस नियम के खिलाफ जे है गेलै एखनी जंग छिड़ा है, आर उस जंग में जे है गेलै गोली के शिकार है जाए के गोपाल महतो आ विभूति महतो। आर उसके दौरान में जे है गेलै एखनी गोलीकांड में जे है गेलै शहीद है जाए। तो आब जे है गेलै नेक्स्ट जे आज भी, सॉरी, आज भी जे है गेलै एखनी के ई में वहाँ मेला के भी आयोजन करल जा है। आब नेक्स्ट चर्चा करबै शहीद कैलाश महतो। शहीद कैलाश महतो नावाडीह, नावाडीह ग्राम हरलाडीह आर जिला बोकारो। तो ई जे है गेलै के शहीद कैलाश महतो के बारे में हमनी जाना हिये। तो एकर रहे वाला कहाँ के गेलै? हरलाडीह के। आर जे है गेलै एकर जिला कहाँ है? बोकारो भी करंट में। ये अपने जीवन में जे है गेलै बेसहारा लोग के, जेकर कोई नहीं रहे और वंचित लोग, शोषित लोग के लिए अच्छे समाज के एक परिकल्पना करे है, एक रूपरेखा तैयार करे के काम करे है, आर वह बीच में जे है लड़ाई लड़े है आर ई शहीद हो जा है। आर अभी भी जे है कैलाश महतो के नाम से जे है वहाँ स्कूल भी चल रहल है। आब जे है गेलै नेक्स्ट जेकर हमनी चर्चा करबै उ है विश्वनाथ महतो एवं नरेश महतो। आर ई रहे वाला कहाँ गए? गिरिडीह के। शहीद विश्वनाथ महतो एवं नरेश महतो। आर ई रहे वाला कहाँ है जा है? गिरिडीह के। आर एकर जे है गेलै मेन पर्पस जे है गेलै लड़ाई लड़े के, जब महाजनी प्रथा है गेलै, जुर्म, शोषण, राजनीतिक नीति जे गलत जे है गेलै, राजनीतिक के जे नीति के दौरान से जे है गेलै गरीब शोषित पीढ़ी जे है गेलै उ अपने आप के अपेक्षित महसूस करे, ओकर विरुद्ध में जे है गेलै ई लड़ाई लड़ाई आर ओकर में उ शहीद हो जाए। आब नेक्स्ट जे हमनी चर्चा करबै उ शहीद जे है गेलै ओकर नाम है शहीद कृष्णा महतो। शहीद कृष्णा महतो। आर ई जे है रहे वाला कहाँ के है? तोपचांची के रहल है, तोपचांची। आर 14 अक्टूबर 1993 के घटना हुआ। आर जे है जा है कि आर्थिक अखनी जे है गेलै आंदोलन जे चले, आर्थिक नाकाबंदी के दौरान में जे है गेलै पुलिस के द्वारा लाठी चार्ज होवे है, मुठभेड़ होवे उस आंदोलन में, जेकर कारण से है जा है एकर सर पर जे है गेलै चोट लगे के कारण से जे है गेलै एकर हत्या है जा है, मतलब है ने शहादत है जा है, देहांत है जा है, मर जा है। तो पुलिस के लाठी चार्ज से जे है गेलै एकर शहादत है जा है। तो इस प्रकार से जे है गेलै कृष्णा महतो के साथ जे है गेलै शहीद रूप में जे है गेलै देखे के आज झारखंड के जे है गेलै एक एक महतो के कुर्बानी देखे मिल रहा है। आब नेक्स्ट जे हलै शहीद जीवनलाल महतो। आब ई कहाँ के रहे वाला हलै? आर जीवनलाल महतो जे है गेलै रहे वाला हलै तोपचांची के। ई भी जे हलै कृष्णा महतो भी हुएं के रहे वाला हलै। आर शहीद जीवनलाल महतो ई भी जे हलै ई तोपचांची के जे हलै रहे वाला है। आर जे एकर जे लड़ाई जे रहल है वो हलै वन माफिया के संघर्ष में जे है गेलै एकर शहादत है जाए। वन माफिया में के खिलाफ जे है गेलै ई लड़ाई लड़ले। जंगल में जे है गेलै बहुत सारा जे है गेलै माफिया सब जे उड़दंग कर चुकल, ओकर खिलाफ जे है गेलै आंदोलन करले आर बीच में जे है गेलै शहीद है जाए। आब नेक्स्ट जे है गेलै शहीद शंकर महतो। आर ई रहे वाला कहाँ है? बरमसिया। आर बरमसिया कहाँ है? अभी धनबाद में। तो आब नेक्स्ट जेकर चर्चा करबै शहीद शंकर महतो बरमसिया। आर ई जे है गेलै जिला हवे धनबाद के। आर एकर जे हलै गरीबों के एकरा सहारा कहे जा हलै ओकरा, कि गरीबों के कुछ भी जे है गेलै सुनऽ हलै या एकर पास आवाज आवऽ हलै तो उस रूप में उ खड़ा रहल है। तो एकर जे है गेलै ई झारखंड के निर्माण के ई सपना के जे है गेलै आज जे है गेलै इस रूपे अखनी नाय खड़ा रहतलै तो शायद जे है गेलै हमनी झारखंड के जे है गेलै कल्पना भी नाय कर सकै है। इस प्रकार से जे है गेलै इस समुदाय के जे है गेलै हमनी गर्व महसूस कर सकै। आब जे है गेलै नेक्स्ट जेकर हमनी चर्चा करबै शहीद उमेश महतो। आर ई जे हलै कहाँ के रहे वाला हलै शहीद उमेश महतो? तो शहीद उमेश महतो जे हलै टिकरी घाटशिला। शहीद उमेश महतो आर ई रहे वाला कहाँ हलै? टिकरी घाटशिला। तो आब जे है गेलै हम शॉर्ट में, हमें लंबा वीडियो हो जाय रहलो से, तो शॉर्ट में जे है गेलै हम खाली नाम आर जगह के लेके जे शहीद हलै उस प्रकार से लेके। आब नेक्स्ट जे हलै शहीद गुमनाम जे है गेलै चंद्र मोहन महतो। ई भी हलै टुकरी थाना टोकलो पश्चिमी सिंहभूम के। आज भी जे है गेलै एकर अज्ञात के रूप में जे है गेलै पता भी नहीं चल रहलै कि घटना के जे किस प्रकार से अंजाम दियल गेलै। ओकर बाद जे हलै शहीद गुलीराम महतो, आर ई कहाँ के हलै? नेरो के। आर जे है गेलै फिर आब आवऽ है शहीद गोपाल महतो जे तोपचांची माइनटांड़ के रहे वाला है। तो इस प्रकार के शहीद के लिस्ट जे है गेलै एक कतार पर हम चर्चा कर रहलिए। आब नेक्स्ट शहीद जे है वो है शहीद प्रभु महतो। आर ई जे है गेलै कहाँ के रहे वाला है? पुटकी के। शहीद प्रभु महतो, ई कहाँ है? पुटकी के। सही। आब जे है गेलै नेक्स्ट फिर चर्चा करइए शहीद आनंद लाल महतो, कहाँ के? बलिहारी। आब फिर है गेलै तीसरा चर्चा करइए शहीद दुर्गा महतो। कहाँ के? पुटकी। फिर चर्चा करिए शहीद जलेश्वर महतो, ई कहाँ के? रतवे मांडू के। आब जे है गेलै शहीद जयवीर महतो, चुरचू प्रखंड हजारीबाग के। फिर शहीद झायनाथ महतो, कहाँ? हजारीबाग के। इस प्रकार से देख शहीद के जे है गेलै कतार जे है गेलै line by line किस प्रकार से जे है गेलै भेड़ बकरी की तरह से जे है गेलै शहीद के लिस्ट में देखे के मिल रहल है झारखंड में कुर्मी समुदाय के वर्ग के। आब जे है गेलै नेक्स्ट जे है गेलै शहीद युगल किशोर महतो। आर ई जे शहीद हेवो एकर घर कहाँ है जाए? बिरनी पंचायत के हेवो है, गिरिडीह के, गिरिडीह जिला पड़े। फिर जाए शहीद नारायण महतो, ई कहाँ के रहे वाला है जाए? गिरिडीह के। तो इस प्रकार से हम अगर लिस्ट में अगर बतवल जाए तो बहुत सारा जे है गेलै लाइन के लाइन जे है कुर्मियों के शहादत से झारखंड बनल है। आर इस चीज के हम इसलिए उजागर कर रहलिए ताकि जे है गेलै इस तरह के शहीदों के जे है गेलै इस गाथा के रूप में जे है गेलै झारखंड में अखनी के दर्ज उस रूपे सम्मान नहीं मिले पा रहल है। तो आज हमनी एक जागृत are situation बन के अखनी के जीवन आर प्रेरणा गाथा के हमनी उजागर करबै, तब जाके पता चलते कि झारखंड के आंदोलन में किस प्रकार से जे है गेलै यहाँ के कुर्मी वर्ग के नेता, आदिवासी वर्ग के या अदर वर्ग जिस प्रकार से जे है गेलै लड़ाई लड़लै आ झारखंड के करलै, लेकिन सबसे ज्यादा अगर अहम भूमिका हलै ई समुदाय के रहल है। आज तोहनी इस वीडियो के माध्यम से जे है गेलै जानकारी, अभी बहुत सारा क्या है कि 100 साल पहले जब झारखंड जब मान ले कि लड़ाई लड़ रहल है तो उस प्रांत में जे है गेलै उड़ीसा भी है, मान ले है ना कि ओकरे में हलै, बंगाल भी समावेश हलै, ओकर में मान ले है ना कि बिहार भी हलै। तो इस प्रकार से अगर चर्चा अगर करबै तो बहुत सारा जे है गेलै यहाँ जे है गेलै पुरुलिया में बहुत सारा जे है गेलै कुर्मी समुदाय के लोग हुआं भी जे है गेलै अपन लड़ाई में बहुत बड़ा जे है गेलै जान के जे है गेलै निछावर देलै। बात करबै उड़ीसा के, हुआं भी बहुत बड़ा संख्या में जे है गेलै कुर्मी समाज जे है गेलै लड़ाई में अपन योगदान देलै और शहीद हेलै। तो इन शहीदों के गाथा के आज हम नमन करहिए, जिस कारण से है गए झारखंड के जे है गेलै हमनी आज इस रूपे देखे पा रहिए। फिर भी दुर्भाग्य इस झारखंड के है कि अभी भी जो है झारखंडवासी सुधरा नहीं है अपने समाज के प्रति या फिर जो है उस गाथा के प्रति समझ नहीं पाया है। आज वो समझते हैं तो झारखंड का जो है आज विकासशील नहीं विकसित राज्य में आते हैं, आज एक गरीब राज्य नहीं सबसे अमीर राज्य के लिस्ट में आते हैं। इतने कह के मैं अपने वीडियो को विराम देता हूं। जय हिंद, अमर शहीद नौजवान, जोहार झारखंड।